चराई का चबा। ये बेटी है कल्पना। खोले ना पतरा जवानी करेगा चराई का चबा। भौजी हमरा के नहीं हर बुला ले मरद अभी गोलू से जिया पे मारे नहीं गाचा मरद अभी बाचा कि जाई नहीं हो एक छाती फाटोता ए भैया भौजी यार संगे फसल भतारे करा काटोता भैया भौजी भतार संगे फसल कि जब से ससुरा में गइल फोन पर बिजी बिया हो और रखल पहिले से ही मरो अपन निजी बिया हो धारतिया लो होरनी के मोर रहिया कोता भैया भौजी यार बिया रखले भतारे करा काटता भैया भौजी यार बिया रखले भतारे करा कह लोग हम दर्दना के कह बीच सब्जी काटत में चूरी फोड़लस रोटी बेलन में लोल रे भगोल देवारा। ये भी मेरा गाना देवर पे नहीं देवर पे गाना है। सब्जी काटत में चूरी फोड़लस रोटी बेलन में लोल रे भगोल देवारा रे भगोल देवारा। तो पीठ पर लागल बजावे लोल रे भगोल देवारा कि पीठ पर लागल बजावे लोल देवारा। सब्जी काटत में चूरी फोड़लस रोटी बेलन में लोल रे भगोल देवारा। सब्जी काटत में चूरी रे भगोल देवारा रे भगोल देवारा। तो पीठ पर लागल बजावे ढोल रे भगोल देवारा। तो पीठ पर लागल बजावे ढोल रे भगोल देवारा। रवा कहनी है कि तनी साइड में कुछ गई हमारा खाती साइड में तू गई हनीसा हमरा खाती कि सोना भोरे से बारो को कोइलू मिसकाल भोरे से मिसकाल नहीं कर पाती मिसकाल कि कोनो दिक्कत बका तू बताओ अपन हाल। गोलू कॉल करने ही नहीं देता है, बड़े छुप छुप के कॉल करना पड़ता है। की व्हाट्सएप पर फोटो आइल अरे बयखिया में पानी। अच्छा बोलो काहे रोता रू कैसे बताऊं अरे कि चुमा एगो दे दो ए निशा जी लोन लेके फोन कोइल मानी चुमा लेके दे दो ए निशा जी लोन लेके फोन कोइल मानी। बाकी बन गइल है बाकी रौरा पूरा बात कि अंतिम बाया के जान मिलला कि तो सदा के होके जात बान कि अंतिम बाया के जान मिलला। एक बात बोलो अपने भोजपुरी इंडस्ट्री में सबकी शादी हो गई सबकी होने वाली है इस लगन में जितने कलाकार हैं। आपका भी हो जाए माता नहीं आपकी होगी बस आपका भी हो जाए यही दो मेरा भी हो जाएगा आपका भी हो जाएगा ना थोड़े ही करी ठीक बा कि अंतिम बाया के सोना मिलला। गोलू का अगले साल होने वाला है शादी गोलू भैया अंकेश भैया के अगुआ बना दी हम भाड़ा भोखले बनी जो ही तार बियाह के बाद लड़का हो जाई वही दिन हमार दिन धराई तार जरूरी भाई से कि उम्र में तुम बड़ी हुई विश्वास करो। हमारे गायकी में तुम मेरा सम्मान करती हो धनंजय बाबू सम्मान करते हैं लेकिन उम्र में मैं छोटा हूँ। मेरा उम्र 23 साल है। मेरा भी सेम ही है। केहू कही जे कि 23 साल के भी है बाबा कि जहिया बारात तोरे आई रानी कि जहिया बारात तहर आई रानी आ डीजे बजा के गोरी आई रानी
डीजे बजा के गोरिया जहिया बारात आई तो ये का होई तू मरद बर तोहरा के डाटी कैसे तू मरद बर तोहरा के डाटी कैसे तू मरद बर तोहरा के डाटी कैसे एक एगो दिल बाटे बाटी कैसे हो बाटी कैसे एक एगो दिल बाटे बाटी कैसे हो बाटी कैसे हाँ बाटी कैसे तू मरद हवा तोहरा के डाटी कैसे तू मरद हवा तोहरा के डाटी कैसे करे से लोभ भइलू ओकरे से परेशानी बा जकरे से लोभ भइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमी करम तोहरो लागे खानदानी बा मरद बड़ तहरा के डाटी कैसे रोज रोज जाला तू सौतीन के भीरी रोज रोज जाला तू सौतीन के भीरी तबो चाहेल हम तोरा आगे गिरी तबो चाहेल तू कि तोरा आगे गिरी प्रभु जी हो करेला तू गलती तक काटी कैसे हम काटी कैसे पुरुष प्रधान देश है करेला तू गलती तक काटी कैसे हम काटी कैसे हाँ काटी कैसे चाहे आप कितना हो बुरा बोल लीजिए हमको लेकिन क्या करे पुरुष प्रधान देश है ना बोलो। तू मरद हवा तोहरा के डाटी कैसे मरद हवा तोहरा के डाटी ते पगली डांटले थोड़े ते तो डायरेक्ट केस को देले अखिया मिला लयाओ गरवा लगा लो हमार बोलो कोरा हम के उठा लो हमार बोलो कोरा हम के उठा लो चाहे धनंजय बाबू के एगो आवाज में अच्छा गीत लगी लूट गई नियारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में कितना दिन हो गई मिल के करार भइल बा मिल के करार भइल बा घर के पिछुआरी में मिल के करार लेकिन